दिए। हाँ। रात तो आदत हुई जन भडका कर का केरे छो? शंकर भैया, सीताराम भैया, आबेती का भडका केरे छो? भजन तो आब सुरू वेर करे। वाह। आणि आपण आब भडका केरे छो, हानू कुछ मी। वाह। जमच? साधु उपकार हमारे, संतेरो उपकार। ए साधु रो उपकार हमारे। आहा। साधु रो उपकार हमारे। साधु रो उपकार मारे, संतेरो उपकार रे। वा, वा, वा। या? हा? माऊली आस वात केताय चलो हमारी सोनात माऊली। वा, वा, वा। कळजेन धोको लागे सरी। हा। चार भजन्यार कळजेन धोको लागो न लागो, उदूर माले पण मन लागो। हा। केसरी वात काई के लागो? काई रे? रामराव बापून के लागो। हा। भक्ती लागू कोनी। पण आपण भजनच कोनी करो। हा। अरे, जे संत कन रे, उ देव कन कोनी रे। हा। जे संत कन रे, उ देव कन कोनी रे। वा, वा। आणि जे सद्गुरु कन रे, वा, उ संत कन कोनी रे। वा पटे। कळी काय वात? वामन भैया। कळी कोनी? कळी की वात? वा। जे देव कन रे, हा, कोनी, जे संत कन रे, उ जको देव कन मळी कोनी वात। वा, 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 वा। जे सद्गुरु कन वात रे, संत कन मळी कोनी। वा। पण हम तो केरे संतेर मेळे माई मळच कर। ते कोनी आपला महाराज, महाराज ते कोनी। संतेर मेळे वाती लाभेवाळ छे। हा। संतेर मेळे। हा। ये आत्मार पूजन वेवाळ छे संतेती। वा, वा, वा। ये आत्मार पूजन जर वेनी, पूजा जर वेनी, हा, तो सद्गुरुती पूजा वे। वा। एक मार खातरीती कूचू। का? हा। की आपण आंगडीच केते ते संत कन छ। वा। संत कन जे मळी नी, उ देवे कन मळ कोनी। सद्गुरु कन जे मळी तो संत कन मळ कोनी। सद्गुरु भारी, संत भारी? अब तमेन मालम, हम कशेन फुटा पडावणार? का देव भारी? वा। पण आपण अडाणी दुनिया सारू। वा रे वा। सद्गुरु भारी। हा। सद्गुरु एक असो आपणे जीवेरो, हा, परली पार लगाव तो सद्गुरु के जाय। वा, वा, वा। आणि आत्मार जर पूजा करावी तो सद्गुरुच केवा। वा। काय? हाव। आणि आत्मार जर भिया पूजा करेली नी, तो नामेशिवाय पूजा वेवाळ छे। हाव, आप लाग जा, लुडीच लाग जा। आप लुडी लागो भाई, लुडो लागो। सवार 9 वाजे लोक काय भजन बंद। पण मार खातरीती कूचू बा, आत्मार पूजा जर करेली तो नामेशिवाय पूजा नाही। हा। पण आप तमार गुरु की तमेन मालम, तमार संत तमेन मालम, हा, आणि मारो मन मालम। हा, वनी। देखनी आपका तस करे राव कोई। कोनी काय? वा। सद्गुरु दिनो रे उपदेश, हर तन मन धन गुरु अर्पण करू लागिये। वा, वा, वा। और आपणे अनुग्रह लेवू लागिये। हा, बरं। और नित नेम और, वा, छत्र छायाम रेवू लागिये। वा, पठे। जना आपण पेलेचे आसन के नाम कीर्तन साधन तरी सोपे, जल तीर्थे पापे जल। ये जन्मेर जर बोजा वटायेनी, हा, तो नामे शिवाय पाया छेनी। पाया छेनी। हा। ये जीवनेर जर पूजा करेनी, वा, ये भगवंतेन जर वळखेनी, तो नाम भजो। नामे शिवाय तरणे उपाय छेनी। छेनी, हा बरं। हाव। वा। जना सद्गुरु तमेन अनुग्रह दिये, हा, सद्गुरु जना तमेन नाम दिये, वा, वा, वा। जना तमेन वळख दिये। हा। पण नेमका आता सद्गुरुच काई छ? काई छ? आणि संत काई छ? कळो कोनी। आणि भगवंत काई छ वात आपणेन कळी कोनी। वा। हो। हा। आणि कळेन बी काम छेनी। हा वनी। कळो येतो तो सारा रात कुटते काई मार का? हा? कळो येतो तो सारा रात कुटते काई, आता गळा बसारते काई। तरी काई? हा। पण योग्य योग्य साधत वाते हो। वा। हा? हा वनी। पण आपण जर उदून खजाया, हा, आपण जर उदून जर शकलोट्या, वा, आपल्याला काय मालूम आहे? हा। आणि उदून ते ती आबरू होत नाही। संत केले नी, हा, बरी। ज्यादा है तो देते चले जाओ, कम है तो लेते चले जाओ। हा, हा। आपण काय, आपण झोऱ्या खालो, हा, थोडसे थोडसे 3-4 केजी माल लेते लेते आपण झोऱ्या बम भरा झालो नी। हा। हा? वा। करता केचं। हा। सद्गुरु दिनो रे उपदेश। संत माऊली जता जता ताणी कच, हा, पण ध्यानेम लेवाळो चावच। वा। आयो कतेती जायवाळो कत, आणि जीवणे माई कमाई वेरीच कत कत। हा। कना येवाळ छ? कना, देखो ने, आप सोयाबीन आवडी तुम पेरे ना। जना काय? वा। कोनी, हा। पण सद्गुरु माऊली जरूर जीवणे उद्धार करच, जीवणे किंमत करतानी चल जावच। वा, वा। रामराव बापू आज 84 वर्ष आपण सारू भूको रेतानी चले गो। हा, निरंकारी। हा, पण माऊली वने एक वाटी की आपणे दुकान आपो। महाराज को तो, महाराज भी निरंकारी रोनी। आपण? हा। अरे परभातीती आपण 12 घंटा मा कतरा अनाज पार कर्या जे मेळ छी। बरी महाराज, हो। जेलकरी काई जमीन। अरे येंडो खायरोच खावानी आपण। वा। जे न खायरो पण खाजारेचा। हा। पण रामराव बापू 84 वर्ष आपणे सारू भूको रेगो। हा। म्हणजे आपण केतने देवच मळो कोनी? देखनी आम। हा? हा। पण तम हमार पेक्षा मोठे छो। हा। हो। हा, 84 की 86 के समजा? 86 वर्ष। तम हमार पेक्षा तम मोठे, तमेन जास्ती ज्ञान छ। हा, हा। पण कधी कधी आपले समाजेर संत, महान संत वेतानी चले गे। वा। एक सेवाभाया आयो, हा, वा। जब तक रहे चंद्र सूरज पवन पानी। हा, वा। वतेन गोर नामे निशाणी मिटेवाळ छी। वा। वतेन गोर नाम रेच वाळो। हा, वा। हाव। वा। जतेन गोर चांदा सूर्या पवन पाणी छ। वा, वा, वा। ये धरती गोर माटी रेवाळ छ। हा, रे। वतेन गोर रामराव बापू 86 वर्ष भूको रेगो करन केच वाळ छ। वा, आता तम भी भूखे रे जाओ, तमार भी नाम रे जाओ। आपणे तो जीवन एक दिन उपास पकड़ावा ना। वाह, बाबल महाराज करतो। हमार भजन एक दिन एकादशी पकड़े तो कामी छे। बापू 84 वर्ष, 85, 86 वर्ष को भूको री। वाह। हैं? आवनी। तो ये आत्मार भी पूजा होवच। पण वसो वागणू लागच, हा। वसो सद्गुरु करणू लागच। वाह, वाह। वो संत के लागे गुरु गुरु आवड, हा। आणि कवडी के 50 आप तरनी के आज नाही, तू दुसरे काय तारे वाचा। वाह। आपण स्वतः तारे सरीक आपलं काही शक्ती छे। हा, वाह। हा? आपण तळ्यामा जर भाटा बांधतानी जर पडली पार जावा तो जाया काय भिया? जावानी। पण सद्गुरु कडे जर भोप लागली ते, हा। हा। वाह। जरूर पडलो पार नाही जावाचा। हा, बरं। कोनी काही? वाह। करतानी। हा। बरं सर, एकमेकांना मिठो बोला, हसतानी बोला। हा? आणि बोलत राहायचं आपण काय, कोई केली कडी बोल रे कोनी, पण आता तशी घसरण करायचा। वा, वा, वा। वर्षे घसरण चालू छे नी? एकमेकेर पगे खिचरे जमा। हा, पगे कोनी खिचे, कोणीच खिचे, छे खिचे नाही। मिठो, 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 मिठो बोल रे। आहा। मिठो, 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 मिठो बोल रे। ए भाई। ई जन्म असो मळस भिया अनमोल किमतेरो। भगवंता दिने ते आवडा आपणे ऊपर उपकार करणार छ। हाव। आज जरी आपण एक हात जर की एक भिया कती जर मागे, तो हे लाख रुपया तुझी द्यायची काय? वा। तो आवडा शरीर दिनो आपल्याला। एखाद रुपया मागो। फुकटे माई आवडा दिनो। ज्याने, संत कसे, ज्याने दिले देह, त्याने त्याचे करावे चिंतन, पण करेन चिंता, चिंता करायचं आपण। चिंता, चिंता करते डगरे हिंडरे जागी मार परपंच मा ई कमी रेगो, ऊ कमी रेगो, मार छोरा रवा रेगो, छोरी वेगो, आसो वेगो, वसो वेगो, मार छोरा मार दिनो। सारी दुनिया रे घरावा आपण परपंच माई चालू छे। चिंता करते डगरे हिंडरे जागी। पण चिंतन जर किदे नी, चिंता जरूर धास जावाचा। मिठो, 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 मिठो बोल रे। आहा, आहा। ए भैया। ए मिठो, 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 मिठो बोल रे। तारो बोलानी है, आना बोल रे। तारो बोलानी है, आना बोल रे। आजा खाओ। करता प्यारे सज्जनो, हुई सेवा से चरणी अर्पण करू छु। वाह। आणि मार शब्देती कदाचित केरी मन जर दुख गोवी तो म शेर कन म नतमस्तक उचून माफी मागू छु। वाह, वाह। हा, करतानी। वाजा, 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 ए भाई।